हाय फ्रेंड्स, तो चलिए आज फिर से लेकर आई हूँ नितेश कॉमेडियन चैनल से एक फिर कॉमेडी वीडियो, जिसका नाम है स्टील बॉडी। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। वीडियो का ओरिजिनल लिंक मैंने मेंशन कर दिया है, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। चैनल का नाम है नितेश कॉमेडियन। जैसा कि आप जानते हैं, नितेश के सारे वीडियो मैं लगभग पोस्ट करती हूँ, और भी दो तीन कॉमेडी चैनल है जिसकी वीडियो मैं पोस्ट करती हूँ, तो आप मेंशन किया है मैंने वीडियो लिंक, आप देख सकते हो। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। आप भी पैसा कमाओ मोर साथ। जय जोहार। अउ काका, का खात हस गा? भारी मोटात हस। कइसे बतावंव बेटा, एक टाइम रोटी अउ दार हे, त तीन टाइम मोर डौकी के मार हे। ओकर सेती मोर शरीर अत्याचार हे। टेंशन मत ले पगला, तोर शादी में ना तहूँ डौकी के मार फूल देबे। का? मतलब बोतल चढ़ा लगथे रे, अइसने में शरीर आथे, तभे त मोटा हंव मैं। अइसे का? देख काका, दू बोतल चढ़ा डरेंव, अब तो मोटा जाहूँ ना। साले बड़े बड़े के सामने दारू पीथस बे। रुक काका, तोर बैग ला उतार ले गा, तोर पसीना बदबू में बेहोश हो गे। हाँ, अब मार ले। चोर, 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 चोर। यही तो है मुस्कान का आशिक। देखिए, धर्राटे काट रही है हमको। जिसके दाने दाने महके सरकदम, वही है सुखा सिंघम। अउ मोर आतंक से पूरा हिंदुस्तान के डॉन मन डरथे। तेकर सेती शाहरुख खान हमर गाँव नइ आय। आतिस ना, त हंचराय बर लेगतेंव। साले दिन भर छेरी बरोबर ए, हाँ, करत रहिथे। हाँ जानी, हम वो स्टील बॉडी है जिससे टकरा जाने से हर चीज चकनाचूर हो जाती है। अउ देखे, आवाज घलो आवत हे। निकलिस रे। ए का सर, तोर पैंट ला संभाल नहीं सकत, त मुजरिम ला का संभालबे? तैं संभाले के बात मत कर। साले मैं त अपन नाक के रेमट ला अइसे संभालथंव ना कि नीचे आन नहीं दंव। लेकिन घेक्खर साले मन कभू कभू चूह जथे। गोल्लर के रीस ला पाड़वा म उतारत हे। जंपिंग है। तेरी क्यों हवा निकल गई ढोंढ। वो काय हे ना, मोर बबा के आशीर्वाद लेत रहेंव। वो हमेशा के लिए चल दिस, तेनो फाफा रहिसे, ये गिस तेनो फाफा हे, अउ महूँ फाफा हंव। हवा खुल गई। तो गया बेटे। अपन दारी जान से मारे के कोशिश करते हो। अरे, मैं तो ओकर गन ला देवत रहेंव, त भागिस काबर? लगथे डंडा लाने ल गे हे मारे बर। ये चोर पकड़िस कि नहीं? साले चिंता मोर हेयर स्टाइल बिगड़ गे। वाह काका, का खातू डालथस तोर प्लाट में? तोर बाल हे ना, एकदम गधी के पूछी बरोबर लहरात हे। वइसे ए ले, तोर एकदम कीमती चैन। बहुत बहुत धन्यवाद सिंघम बेटा, आज तो मोर इज्जत बचा लेस। वइसे एमा चांदी के चैन हे कि सोन के? ओकर से महंगा। रुको जरा, सबर करो। बेस्ट इसी कॉमेडी वीडियो लगती है। इतना महंगा 2 रुपया चैन ला सस्ता बैग में कहाँ रख ले? एला चाइना के ना जैकी चैन ला दे देतेस। बेचारा के चैन ढीला हो गे। अरे नहीं बेटा, एकर जगह मैं तोला बता दूं। एती देख। ये सब क्या देखना पड़ रहा है? ये तोर काय गा? बे, जींस ले बर पैसा नहीं हे, तेकर सेती लुंगी में चैन लगा के जींस के मजा लेवत हंव। हाँ, ते इकट्ठा अपन पेट में चैन लगवा लेना, थारी लोटा सहित भात साग ल इही में ठूसत रहिबे। सही बात है। मन ला कुकुर सूंघ दे हे का रे? हाय रे, हाय रे, हाय रे, मोर तोरई के फूल। साले नियत खोन नितो। कइसे छोटे, तोर साइकिल में पेट्रोल हे? नइ हे साहेब। अब बिना पेट्रोल के साइकिल चलात हस, एती ओर पूरा प्रदूषण फैलात हे। देख मोर दाढ़ी करिया हो गे। साले नियत खोर। अभी ओला पारले जी फैक्ट्री भेजे ल लगही अमेरिका के, वो ठीक करके लाही, ठीक हे? मैं लेगत हंव ओला जब तक। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अच्छा, ये नितेश है, नितेश। ये रहा नहीं जाता। साले मोर बेटी ल छेड़त हस। कते तहन ढील दिया रे। मोर सिंगल जिंदगी म आके वो मोला हंसा दिस। का कहंव वो हूर परी ला, मया के जाल म फंसा दिस। अउ प्रपोज करेंव हाथ ला धर के संगवारी, ओकर बाप ह टेंशन म चिखला म धंसा दिस। धर बेटा मिट्ठू ला। वाओ, मोर ससुर घर। हेलो आसुर जी। नहीं खोलत हे। तेरा आँख नहीं दिखता क्या? एक घर के फ्यूचर दमांद आए हे, लेकिन बैठे बर नहीं पूछत भाई। लेकिन कोई बात नहीं, मैं अपन कुर्सी रख के लाने हूँ। लेकिन मैं तो तोला जानबे नहीं करूँ भाई। जानथस ना, बिच्चे मया म ते मोर हाथ ला धरे धरे खींचत रहे, जात कर साइकिल में रहे त। अरे, वो तो मैं तोला भिखारी समझ के मदद कर दे रहेंव, हफर गे होबे कहिके। हाँ, त भिखारी समझ के मोला अपन डौका बना ले न जी। अपन शकल देखे हस? तोर जैसे 10-15 झन कुकुर मन तो मोर आगू पाछू घूमत रहिथे। हाँ, त तोर शकल कुतिया टाइप हे ना, त कुकुर मन तो झूमबे करही। कोन हे रे साले मन? जवान जवान भैंसा शादी करे के लायक बहिनी। ते कोन अच वो, मोर घर में काय करत हच? वो का हे न गा, मैं बचपन से अंधरी हूँ अउ बैठे बैठे अंधा कानून पिक्चर देखत रहेंव, त लाइन गोल होइस त यही डहर आ परेंव। हाँ चल, त मैं तोला तोर घर छोड़ के आत हूँ। नान नान लइका मन बिगड़ गे। तोर घर के दुआरी म हवच वो, ले अंदर जा। अरे प्यार करना कोई खेल नहीं है बच्चों का, तेल निकल जाता है अच्छे अच्छों का। सिंघम, तोला जयकांत सिकरे अपन अड्डा म बलात हे। जयकांत सिकरे, मैं आवत हूँ। जोर से अलकरहा लाग गे रे। मेरा नाम है जयकांत सिकरे। मेरे को देख के गली में भैंसिया तक ना निकले। हाँ, त डेढ़ दू महीना नी नहाबे, त तोला कोन देखे निकलही? जयकांत सिगरेट। साला बॉस के नाम लेथस बे, रुक तोला अभी बतात हूँ। कोटा पर गए हैं वो। अरे जयकांत सिगरेट। बम, बम, भागो रे। यही तो लौंडियाबाज है। ते चक्का ल काबर रेंगात लास सर? काबर कि चक्का मोला रेंगात नहीं ला सके ना बे। अउ वैसे भी कार नहीं तो कर चक्का सही। चल मैं एंट्री मारत हूँ, ते पाछू डहर साइकिल घुमा, ठीक है? कैसा कोदू आदमी है यार। कैसे रे सिंघम, तोर बम फुसके निकल गे? अरे वो गिर गे तेकर सेती रोवत हे, नहीं तो मोर बम फूटही ना, तो तुम दोनों जन के बम हे ना, सेफ्टी में जलेबी बराबर नहीं बाची। तीनों, तीनों को तक कह रे। साले तोला मोरे सेटिंग मिले हे पटाए बर। सेटिंग? बॉस तो तोर मुंह थूक के मना कर दिस ना। वाह छोटे, 10 देहूं। अउ इसे बता दो, मैं स्टील बॉडी हरों। टूरी मन मोला देखथे ना, त चुंबक बरोबर तिराक आथे। अउ नहीं आवे ना, तेकर चुंदी ल धर के घिल्लात आथों। अउ वो टूरी ल तो मैं पटाहूं। चिकन चिकन दिखत हे मोरे लइके रे। ए दोनों जन मन ह मोला बुला के कहाँ चल दिस? अभी मैं मस्त एसी में बैठ के अपन बचपन के साथी खोजत रहेंव। त सीधा सीधा कही ना, जुआ देखत रहे। टेंशन न को रे, हमू मन जुआ देखत रहे। हाँ, हमू मन देखत रहे, लेकिन दाढ़ी के जुआ देखत रहे। तोर दाई कसम। ओला छोड़, लेकिन तुमन मोला काबर बुलाहो? I love you. अरे, ऐसे तो सब प्रपोज करथे, कुछ नया स्टाइल में करो। सारा नहीं तो। I love you. अरे हमरी तो खबरिया चकरा गई रे। रुको जरा, सबर करो। देखे पगली, जेन माचिस जलात रहिसे, तेला अब मरघटिया म हमन जलाबो। अउ तोर मोर प्यार के बीच में कोई आही ना, त मिट्टी मिल जही। अल्लाह माफ करे, बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो। कहाँ हच वो? पापा। अलमारी के चाबी कहाँ हे, वो मिलत नहीं हे। हमर पड़ोसी टूरा एक्सीडेंट हो गे, अर्जेंट 50,000 के जरूरत हे। अच्छा, इलाज कराए बर? नहीं वो, गाड़ी ल बनवाए बर। साले हमरे गाड़ी लगे रिहिस, पूरा तोड़ फोड़ के ला दे। अब ये कौन है बे? का हो गे ससुर जी? वे, मैं तुम्हर ससुर उसुर नो हंव, लेकिन हाँ, जे मोर अलमारी के चाबी ल खोजही, तेला मैं अपन दमांद जरूर बनाहूँ। ढूंढते रह जाओगे, हमसा नहीं पाओगे, चक्कर में पड़ जाओगे। मैं अपन करम ला ठठात हों। देखे, जयकांत सिगरेट क्रेज, लाइन घलो मोला लाइन मार दिस। इससे पहली चाबी खोज डरही, इससे पहले एला मैं फांसी पर लटका देथंव। अरे, तैं चाबी नहीं खोज सके त हर एक डर में फांसी लगाथस का? पगला, फांसी लगाना त मोला पूछ ना, ये धर। ये दे, एला अइसे डालथे, ए दे। अउ ये दे लटक के। ए दे, अब ये रस्सी ल तिरगा। हाँ। बस। ये सब क्या देखना पड़ रहा है? बता सकबे? तू तो गया बेटे। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए ससुर जी, शादी के कार्ड ला छपवा लेबे, आज से तोर बेटी मोर। चाबी कहाँ बे? टेंशन तुमन ला का चीज के हे, का चीज के हे तुमन ला गम। दुश्मन घलो सामने में खड़ा नहीं हो सके, इतना हे मोर में दम। अउ हारे हुए बाजी ला भी जीत के दिखाथंव। मोर नाम हे स्टील बॉडी सिंघम। अबे मोर पुलिस के वर्दी ला तो दे, तोर चक्कर में आज मोर नौकरी खतरा में हे। वो तो मैं तोला लौटा देतेंव, लेकिन वर्दी खूंटी में टंगाय रिहिस अउ बोलिस कि श्रीमान नितेश कॉमेडियन मोला पहिर ले, काबर कि मोर मालिक ह कमल के खुशबू के जस्ट उल्टा कोकड़ा टट्टी जइसे ममहाथे। तेकर दई के भगवान कसम मन मन। जबरदस्त कॉमेडी बनाता है नितेश, एक नंबर कॉमेडी। आपको भी अगर वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो लाइक कीजिएगा और चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। इसी तरह से मैं अलग अलग चैनल से जो कॉमेडी वीडियो है मैं आपके लिए ढूंढ ढूंढ कर लेकर आती हूँ। तो वीडियो को ज़रूर लाइक कीजिए और कमेंट अगर करना चाहे तो कमेंट भी कीजिए कि यानी किसके चैनल का वीडियो आपको ज़्यादा अच्छा लगता है, किनका वीडियो मैं शेयर करूँ, इस बारे में अगर आप कमेंट करके बताएंगे तो मुझे बहुत अच्छा लगेगा। तो चलिए आज के लिए इतना ही। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं। बाय बाय।